गाइस देखो ऋतु देखो गाइस गाइस हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर गाइस हैप्पी न्यू ईयर गाइस देखो तो गाइस हैप्पी न्यू ईयर समझते 2026 गाइस मु एबे रंगोली करी रंगोली सकाळ गाइस मु रंगोली करी देखो गाइस एठी रंगोली 2026 रंगोली करी गाइस एठी देखो गाइस मु रंगोली करी गाइस देखो 26 तो गाइस देखो एबे लिखितली गाइस एठी स्टार्ट टा मु लिखी खाली गाइस देखो तो गाइस हम मिश्री पानी पीने गाइस हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर गाइस हैप्पी न्यू ईयर किछि बदलिनी खाली कैलेंडर 5टा सीटा 6 हे जाइछि आउ किछि नाही सेही जेतिकी बेउडिया सांग सेही सेतिकी बेउडिया सांग सेही जेतिकी मुंडे मांडू नाही सेही मांडू नाही सेही पते दे डाली भात चाउल खाओ सेही डाली भात किछि नुआ हां गुटे जिनिस बदलिछि काली जा खाली चिकन टा गुटे हेइतला चिकन हबार थिला सेटा मटन टा हेइछि आउ नने गाइस सबु बदली नाही किछि बदली नाही किछि हैप्पी न्यू ईयर खाली 5 जगह रे 6टा आइछि आउ किछि भी हेइ नाही गाइस तो गाइस खाइने भी देखो एबे फुलकोबी आलू भजा एटा चिकन गाइस देसी चिकन काली रंधा आइतला आ गेजी पखाळो गाइस चला खाइनो सका सका ये बोतल को चपा का लगी हैं बोतल को चपा का लगी बोतल को चपा का लगी बोतल को चपा का लगी तू करछु ना माड़ भी खाई बुरो गाय देखो देखियो मु याकू केस केमती फिटी भी देखियो पेसो अछि ना मोर कॉल उठा सी जाई कैसे कॉल उठी दी गाइस देखो ऋतु देखो गाइस गाइस ऋतु देखो एठी कोन करछि ऋतु ऋतु एठी कोन करछि ऋतु एठी कोन करछि ऋतु बे हामा छड़ी जीवा ऋतु गाइस जेमती कांदू छी जेमती मत पिट्टी पूरा धुआं बाहर कर देछि आ ये बे ऋतु आ हामा छड़ी में जीवा आ ए छिटी पड़ेला ताको पिट्टी पड़ी गइस ताको कांधर पके नहीं पड़े पर दूर जगह उठे दी छाड़ दे डर रे ता धुआं बाहर जीव पूरा ता पछ नेड़ी पूरा खसी जीव गाइस डर रे सावन के महीने जो तेरा मेरे सितारों से चुरा के तो गाइस पुराना घर को आसली गुरु गुड़ा को छाड़िया पे से बांधिकी अच्छा ना छाड़ी से जी चोरिया जी खाइबे चलो गाइस जा सावन के महीने गाइस गुरु को छाड़ी देबे तो गाइस गुरु को छाड़ी देली एबे गाइस चोरिया चल चल चलो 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 अरे चलो जीव चोरी खाइब चलो यही गाई सब पल्ल जाऊँ 4टा ना 5टा जाओ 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 सब चोरी आसो जाओ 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 जाओ
যাও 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 গাই দেখো গাইছে কান্দুছি না এই দেখো দেখো গাই দেখো আও কান্দুরি দেখো গাইছে আও কান্দুরি আও কান্দু এই দেখো এটা কান্দিবেন দেখো পড়ে আছে দেখো দেখো गाय देख टोटली कांदी लाइन ए पड़ला कांदी आ कांदी गाय भारी चाल लागसी भारी बदमाश तो गाइस एबे जाउची टाइम गुटे बाजिबा को तो गाइस चलो एबे कमला ने बुटा गाइस खाइ नबा देखो गाइस तो गाइस एबे खाने में देखो एटा उठे चचड़ी एटा भजा एटा तरकारी एटा भात खट्टा खट्टा एटी गाइस बुढ़ी मा खाउचंदी तो गाइस मते चंदन में डाकिला कोडे जीवो रे गाइस डाकुची चलो जीवा इसकी एटा खोल जानी এই দেখো একটা মুখ কাটিছি কাকে এটা মুখ কাটিছি না এইটা হ্যাঁ গাড়ি দেখো এবে গাড়ি গলা না আর গাইস গাড়ি আসছিব গাইস দেখ খালি গাড়ি আসছি যাউছি যাউছি আসছি যাউছি আসছি কেতে ভিড় তো गाई टूटे बोर्ड देखो भांगी आउ गाई देखो केते लुक जाउछन फिस्ट आदि पर गाइस काची देबे पूरा ओ गाई देखो आउरी गाड़ी आछो धीरे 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 गाइस ये मते कहू तते टी खराब लागु ना ब्लॉगर हे की चाली चली जाउछु देखिया पई ना बीच को मु गाइस कोन करी गाइस के दिखाई के लीव दउनी ये गाइस लीव दो मुंह देखिछ ना आम मुँह देखने गाइस लोक छुट्टी पड़े छाड़ गाइस छाड़ जहाँ चली चली जा कौन कर गाड़ी आसची गाइस फटे दब ओ भाई जा भाई जा गाई देखो ए पशुची एंट्री बहुत गाई गाड़ी अच्छी बहुत गाड़ी गाई देखो केते गाड़ी आउरी अछि गाइस मेन जगह को जाइरो घाटी को गाई देखो लुक देखो हां जाउ जाउ चा गाइस एगुडा गाइस एटा जाइछि पर सब सरी गुट्टे दीटा तीनटा पांचटा गाइस गाई देखो लागुछि हम ए लोकालिटी परे ये जो सुंदर परिवेश टोका मान जो चाहानी भाई भाई कर जो चाहानी ना आहा तेणु
ଯାଉ ଏ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟର ଏ ଯୋଉ ମାହୋଲ ଭାରି ଖୁସି ଲାଗୁଛି ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ଯଦି ପ୍ରଶାସନ ଟିକେ ନଜର ଦେଇ ଏଠି ଆଉ ଟିକେ ଏ ବେଳାଭୂମିକୁ ଆଗକୁ ନେଇଯାଆନ୍ତା ହୁଏତ ବହୁତ ଦର୍ଶକ ମାନେ ଆସନ୍ତେ ଏ ଅଞ୍ଚଳରେ ନାଁ ବି ହୁଅନ୍ତା ଆମ ଏ ଅଞ୍ଚଳରେ ଗୋଟେ ଚାରିତ୍ରିକ ବେଳାଭୂମି ଅଛି ବୋଲିକି ଲୋକ ବି ପର୍ଯ୍ୟଟନ ବହୁତ ଆସନ୍ତେ ଏ ପର୍ଯ୍ୟଟନ ସ୍ଥଳୀରେ ମଧ୍ୟ ମାନ୍ୟତା ପାଇଥାନ୍ତା ତେଣୁ ବିଶେଷ ଗାଈ ଦେଖ କେତେ ଫି ଗାଡ଼ି ଗଲା ଗାଈ ଦେଖ ଆହୁରି ଗାଈ ଆସୁଛି ତ ଗାଇସ୍ ରାତିରେ ଆଜି ନୂଆ ବର୍ଷରେ ଗାଇସ୍ ରାତିରେ ଗାଇସ୍ ଏଟା ସୁଚକୁଳି ଆଉ କ୍ଷୀର ଦେଇ ଖାଇ ନେବେ ଆଉ ସାଧା ଗାଇସ୍ କେମିତି ହଁ ମୁଁ ଦ୍ୱିପହର ଖାଇଥିଲି ନା ହଁ ଦ୍ୱିପହର ଖାଇଥିଲି ତ ଗାଇସ୍ ପୁନଃ ଆସିଲେ ଶୋଇବା ପାଇଁ ଗାଇସ୍ ଖାଇକ ସାରିଥିଲି ଏବେ ଗାଇସ୍ ପଳେଇ ଆସିବ ଏଠି ଗାଇସ୍ ଶୋଇ ପଡ଼ିବି ବେଡ୍ ଦେଖ ଗାଇସ୍ ଜୀବନରେ ଲାଇଫ୍ଟା ମାନେ ତମ ଜର୍ଣ୍ଣିରେ ସବୁଭଳିଆ ବାଧା ହାରିକା ଆସିବ ତ ଗାଇସ୍ ଚାଲ ଏବେ ଶୋଇ ନେବା ଗାଇସ୍ ତମେ ଭାବୁଥିବ ତମେ ସବୁବେଳେ ଭିଡ଼ିଓ ଦେଖ ତମେ ଭାବ ଇଏ ଖାଲି ସବୁବେଳେ ଭିଡ଼ିଓ କରିବା କ'ଣ ଅଛି ମୁଁ ବି ଭିଡ଼ିଓ କରିଦେବି ଖାଲି ଭିଡ଼ିଓ ବନୁଛି କାହିଁ କନଷ୍ଟାଣ୍ଟ ଭିଡ଼ିଓ ବନାନା କନଷ୍ଟାଣ୍ଟ ଗୋଟେ ବର୍ଷ ଭିଡ଼ିଓ ବନେଇ ଦେଖନା ଗୋଟେ ବର୍ଷ କନଷ୍ଟାଣ୍ଟ ଭିଡ଼ିଓ ବନେଇକି ଦେଖନା ତାପରେ ମୋତେ ସେ କହିବ କନଷ୍ଟାଣ୍ଟ ଗୋଟେ ବର୍ଷ ଭିଡ଼ିଓ ବନାନା ଧୂଆଁ ବାହାରିଯିବ ଗାଇସ୍ ଚାରିପଟରେ ଆସିବା ପ୍ରେସର ତ ତମକୁ ମଜା ଲାଗୁଛି ନା ହଁ ମଜା ଲାଗିବ କନଷ୍ଟାଣ୍ଟ ଗୋଟେ ବର୍ଷ ଗୋଟେ ମନ୍ଥ ଭିଡ଼ିଓ କର ନା ଗୋଟେ ମନ୍ଥ ପାର ଡେ ଗୋଟେ ମନ୍ଥ ଭିଡ଼ିଓ ବନାଅ ନା ମୁଁ ଦେଖିବି ପାର ଡେ ଭିଡ଼ିଓ ବନା ଦେଇ ଅପଲୋଡ଼ିଂ କର ଦେଖିବା ଧୂଆଁ ବାହାରିଯିବ ଗାଇସ୍ ତମେ ଖାଲି କହିଦେଉଛ ମୁଁ ପାର ଡେ ଭିଡ଼ିଓ ବନୁଛି ପାର ଡେ ଅପଲୋଡ଼ିଂ କରୁଛି 10 ମିନିଟ୍ ଏଭବ୍ର ଭିଡ଼ିଓ ମୁଁ ଅପଲୋଡ଼ିଂ କରୁଛି ପାର ଡେ ଗୋଟେ ଦିନରେ ଗୋଟେ ଦିନ ଭିଡ଼ିଓ ପକାଇବି ଗୋଟେ ଦିନ ବନେଇବି ରାତିରେ ଏଡ଼ିଟିଂ କରିବି ରାତି 12ଟା ପ୍ଲସ୍ ହେବ 5 ସ୍ପିଡ୍ ନେଟ୍ ସେଇ ଟାଇମ୍ରେ ଆସେ ସେତେବେଳେ ଗାଇସ୍ ଅପଲୋଡ଼ିଂ କରେ ରାତି ପାର ଡେ ଗାଇସ୍ ମୁଁ ରାତି 12ଟା ପରେ ତମେ ଖାଲି ଲାଗୁଛି ଏ ଭିଡ଼ିଓ କରୁଛି ତମେ ତ ଖାଲି ଗାଇସ୍ ମୋର ସେଇ ଦେଖୁଛ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମରେ ସେଇ ରିଲ୍ସ ଗୁଡ଼ା ଦେଖୁଛ ଆଉ ଫେସବୁକ୍ ରିଲ୍ସ ଆରେ ୟୁଟ୍ୟୁବକୁ ଯାଇକି ଦେଖ ସର୍ଚ୍ଚ କର ଚନ୍ଦନ ବାଗ ବ୍ଲଗ୍ସ ନଟ୍ BLOG ଡାଟ୍ ଇଜ୍ BLOG ମାର ଚନ୍ଦନ ବାଗ ବ୍ଲଗ୍ସ ମାର ଦେଖି ୟୁଟ୍ୟୁବରେ ଯାଇକି ଦେଖନି ଦେଖି ଧୂଆଁ ବାହାରିଯିବ ଭିୟୁଜ୍ ତ ସେଟା ମ୍ୟାଟର କରୁନି ଦେଖନି ଗାଇସ୍ ପାର ଡେ ଭିଡ଼ିଓ ସେଠି ଗାଇସ୍ କିଏ ତମେ ସେଠି ୱାଚିଂରେ ରଖୁନ ନା ତମେ ଖାଲି ଦେଖୁଛ ଏ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମରେ ଭିଡ଼ିଓ ବନୁଛି ଏଇ ଭିଡ଼ିଓଟା ବନୁଛି ନା ଗାଇସ୍ ମୁଁ ଯେ ବ୍ଲଗ୍ ଗୁଡ଼ା କରୁଛି ଦେଖ ସେଠି 10 ମିନିଟ୍ରେ ଏଭବ୍ ହବ ସବୁ ବ୍ଲଗ୍ କରୁଛି ଗାଇସ୍ ମୁଁ ସେଠି ମୋର ପାର ଡେ ମୋର ଜର୍ଣ୍ଣି ଗୋଟେ ଦିନର ଜର୍ଣ୍ଣି ପୁରା ପାର ଡେ ଦେଖାଉଛି ସେଠି ଗୋଟେ ଦିନରେ କ'ଣ କଲି ଆଜି ଦିନଟା କ'ଣ କଲି ସେଠି ଗାଇସ୍ ରିଭ୍ୟୁ କରୁଛି ଯାଇକି ଦେଖ ଥରେ ଚେଷ୍ଟା କର ଟ୍ରାଏଲ୍ କର ଯଦି ଭଲ ଲାଗିବ ଆଇ ହୋପ୍ ଯଦି ଭଲ ଲାଗେ ଆଉ ଜଣେ ଗାଇସ୍ ଅଛନ୍ତି କହିବେ ଇଏ କ'ଣ କରୁଛି ସିଏ ଗାଇସ୍ ତାକୁ ମୁଁ ଯଦି ସେଇଠି ମୋ ମୁହଁରେ ପାଇବି ନା ତା ଜଣେ ଭିଡ଼ିଓ ବନେଇବ ଜଣେ ଟିକେ ଏମିତି ଟେରେଇକି ଚାହିଁବ ଜଣେ ଏମିତି ଟେରିକି ଇଏ କ'ଣ ଭିଡ଼ିଓ କରୁଛି ଦେଖ ସେଇ ଟାଇମ୍ରେ ତାକୁ ଚାହିଁବନି ତମେ ତାକୁ ଚାହିଁକି କିଛି ଲାଭ ନାହିଁ ସେଟା ପୃଥିବୀର ଗୋଟେ ବୁଝଟା ପୃଥିବୀ ଉପରେ ଗୋଟେ ବୁଝଟା ଆଉ ଜଣେ ଅଛନ୍ତି ଖରା ଛାବି ବେଳେ ଭେଜିଆ କାନ୍ଦିଚା କାଣା ବେରେଇବା ଚାକିରି ଗାଁର ଲୋକ ନା ଗାଇସ୍ ଯଦି ଏମାନଙ୍କ ଗାଁର ଲୋକ ନା ଗାଇସ୍ ଯଦି ଟିକେ ବ୍ରେନ୍ ଥାନ୍ତା ତାହେଲେ ଏ କଥାଟା କହିନଥାନ୍ତେ କ'ଣ କହିବ ଗାଇସ୍ ହଉ ଛାଡ଼